जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। प्रदेश म कई ठन अइसे गांव हे, जेन ह अभी तक विकास के बाट जोहत हे। कई ठन मूलभूत सुविधा के अभाव म ग्रामीण मन अपन जीवन जिए बर मजबूर हो गए हे। जिम्मेदार मन ल कई बार समस्या के शिकायत करे जा चुके हे, लेकिन कोनो ध्यान नइ दिए जाए म अब ग्रामीण मन मौन हो गए हे। दरअसल मामला बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड अंतर्गत सीपत क्षेत्र के ग्राम दर्राभाटा के आश्रित ग्राम दवनडीह के हे। लगभग 3500 जनसंख्या वाला गांव दर्राभाटा म कुल 20 वार्ड हे, जेमा 18, 19 अउ 20 वार्ड मिलके करीब 300 लोगन मन आश्रित ग्राम दवनडीह म निवास करथे। दवनडीह के आवास पारा के यदि हम बात करिन, त मोहल्ला ह कीचड़ ले सराबोर हो चुके हे। उहें दवनडीह स्थित आवास पारा मेर एक घुरवा हे अउ उहें मेर एक हैंड पंप हे, जेमा लोगन मन पानी भरे जाथे। बरसात के दिन म घुरवा ले गंदा पानी के रिसाव होए ले हैंड पंप ले कभू-कभू कीड़ा युक्त पानी निकलथे, जेला ग्रामीण मन छान के पिए बर मजबूर हो जाथे। अइसे म इहां बीमारी फैले ले कोनो इनकार नइ करे जा सकय। कोला बारी सब भरे हे, रेंगत हन ना, तेनो ह पूरा माड़ी भर के भरे हेवय। अउ पूरा गैया गति अउ नल म पूरा साधन नइ हे, पानी, बीमारी फैलत हे। नाम का हे, कोन गाँव के तुमन? हमन दवनडीह, लछन मोर नाव हे कर सवित्री। कब ले ये समस्या, कब ले हे? ये समस्या बारिश होथे बेटा त जादा होथे। अउ पानी के साधन नइ हे। अउ पानी के साधन नइ हेवय। पूरा गैया गति होवत हन बेटा, अब आप मन जाके देख लेवा। अब कई बार तो हमन अइसने देत हन अउ सुन सुन के जात हे, तहाँ हो गे काम। कुछ समस्या के निदान नहीं हो पात। कुछ नहीं होथे बेटा हमर गाँव म जाने। एक बार अउ देख लेवा, सामने ला इकर सेफ्टी के पानी दे घर वाला के, पूरा रस्ता म ओकरे नहानी, सब ला हमन नहाक नहाक के पानी जात हन। हर साल अइसने होथे साल? हर साल अइसने होथे बेटा। अउ जावा नाली ह पूरा जाम लगे हे, देख लेवा। एखर शिकायत कई बार सरपंच पीताम्बर सिदार कना करे जा चुके हे, लेकिन अभी तक बनवाए बर कोनो ठोस पहल नइ करे गए हे। यदि समस्या अवइया बारिश म घलो अइसन ही बने रही, त ग्रामीण मन नरकीय जीवन जिए बर मजबूर हो जाही। अच्छा, गड्ढा म पानी भर जात हे, वो समस्या ज्यादा हवे। कतेक के जनसंख्या हे इहाँ ला? 300 होही जनसंख्या, हाँ। कौन ग्राम पंचायत के मोहल्ला हे? ये दर्रा वाला। समस्या। दर्रा भाटा। का प्रॉब्लम हे? ये जगह जगह पानी भर जावत हे, वही ओकरे समस्या ज्यादा हे, हाँ। अउ नल पर वही कीड़ा मीड़ा आ जाथे अंदर ले पानी लोकल ले। हाँ। तो एकर शिकायत कोनो लंग करे हे? सरपंच मन सब जानत हे का यहाँ के? हाँ। तो अभी तक के कुछ? अभी तक के कुछ बताए नहीं अभी तक के। सरपंच पीताम्बर सिदार कना जब ए मामला के जानकारी लिए गइस, तब बहुत जल्द ही पीएचडी अधिकारी ल अवगत करात हुए हैंडपंप स्रोत म केसिंग पाइप लगा के समस्या ल दूर कर लिए के बात कहिस। ओमा केसिंग उठवा के ऊपर स्रोत करवात हंव। पीएचई ला अवगत करवा दे हम हैं। और रोड के लिए थोड़ा बता दें। रोड के सिलसिला में तो एनटीपीसी में आवेदन भी डाले हंव, कर्रा से लेकर डवनडीह तक के रोड सही बनना चाहिए कि, लेकिन अभी तक एनटीपीसी ध्यान नहीं देते। वार्ड कौन से हो? वो वार्ड है 18 है। कितना जनसंख्या हुई वहाँ? वो लगभग 300 के आसपास। हैंडपंप एक उठाओ, वहाँ नहीं खुदवाना चाहिए, आप मन लगा ऐसे नहीं लगते? जगह है वो खुदवाने के लिए, लेकिन अभी पीएचई वाले को बोलूँगा, मैं बोला नहीं हूँ, लेकिन इसके बारे में अवगत करा दूंगा अभी। अब देखना ए होही कि ग्रामीण मन ला कब तक ए बरसाती पानी निकासी अउ हैंडपंप के पेयजल समस्या से निजात मिल पाथे या नहीं। सीपत ले हमर डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।